हमरा कोर बूढ़ा पुरखा जेगला करो रहो, सेगला हमरा छाड़ी दे हो, आ लोके गिलाइन बेसी माता हो। जेगला हमरा कोर माय दूधो माय, बाप दूधो बापे, जेगला बूढ़ा पुरखाइन जेगला करो रहो, सेगला हमरा छाड़ी लोके गिला के बेसी मान्यता दे हो। ए जे हमरा कोर को ढोल, धमसा, नगाड़ा, मादुर, इला एखन धीरे धीरे उठी जाय लागलो। एखन सब डीजे माताय लागलो। तो डीजे के दोष नाय कि, दोष तो हमरा का, हमरा अपन गिला जेगला हमरा चिन्हा, कुड़मी घरे जेगला चिन्हा, कुड़मी जेगला चिन्हा, सेगला हमरा एकटाও नी राखे हो। जेसन ए हाঁस मुर्गी छागल छेड़ी गोरु बाछुर, इगला नाले कुड़मी घर शुद्ध होय नी हेतो गो। इगला बांध पेशाब ना करले कुड़मी घर शुद्ध होय नाय। बिहाने जे तुई मड़ली देबसी, गोबर एक दरकार। तो गोबर कहाँ पाइबे खोजले? राखबे सिल तबे ना। आर कुड़मी घरक चिन्हा किना न ढेकी। एखन ढेकी के तो उठाई के राखी दे। कहूँ जदि एकटा आय तो देखबे परब तिहार लाइन। तो सेई जेगला हमरा संस्कृति, सेगला हमरा एकटाও बाँचाय राखे नी पारला हो। कोनटा खाली बाँचाबो तो हमरा कुड़मी न ए बाभनटा। कबो तो इगला हमरा कोर बाप 14 पुरुषे करी आवला हा। बिहाने जखन पीढ़ी पड़ाते पीढ़ी, 14 पुरुषेर नाम कहे पारता? হ্যাঁ? অতনাও নি পারতা। কেউ যদি লিখি লাখি রাখলা হা, হেলে পারতা। নালে নিজে লে কহেলে কেউ নি পারতা। বাপ, দুধু বাপ, ओकर बेसी की ना जानिस? दादा बुढ़ा, दुई तीन पीढ़ी, सात पीढ़ी, सातटा पुरुषे पारबे कहेले ना बल। আর কব তু যে আমরা বাপ 14 পুরুষ বামন লেগে গেল। বাপ 14 পুরুষের নামটা তোর কয়েক মুরাজ নাই, আর বাপ 14 পুরুষে কিনা করলা সেটা তুই জানি গেল। হ্যাঁ গো? ওটাই তো কইও, আমরা নামটা কহে নি পারিও। আর বাপ 14 পুরুষ কিনা করলা সেটা আমরা কহে পারো। ওগুলা কহেলে আমরা नहीं পারো। তো সেই हमरा कुड़मी কবো তু যে বামন আলে শুদ্ধ নি হেতো। হে গো, মাই বাপ মরি গেলে কিনা हमरा এতনা অশুদ্ধ হয়ে যাই? মাই বাপ মরি গেলে অশুদ্ধ নি হেব। কথায় কহত যে বিহা গেলে শক নাই, মরা গেলে, না, বিহা গেলে হুক নাই, মরা গেলে শক নাই। শক মানে দুঃখ, বেদনা। যেসনে রইলি মাই তো রহি, যেসনে রহি কাকি তো রহি, যেসনে রহি জেঠি তো রহি, জন্মেক নিয়র বিদায় লইকে চলি গেলি, আরো কিনা ঘুরি আইতি? আর কোনোদিন ঘুরি নি আইতি। তো সেই এই যে একটা দুঃখ, একটা বেদনা, এটাই ছুঁইত নি হেবে। মানে এটাই কোনো শুদ্ধ অশুদ্ধ কথাই নি আওতো। যদি অশুদ্ধ কোনটা কথি, দেখবে বিহানে বান দিয়ে যাবে, আর ওদিকে যদি হাগল জাতি আইবে, গু জাতি আইবে, তখন বামনটাকে কবেছিলে আমাকে শুদ্ধ করে করতো না। হ্যাঁ? কেসে? মাই বাপ মরলে শুদ্ধ করে, এই সব ইটা, এই জাতলা কেসে শুদ্ধ করবে? তখন কইছি নাই আমি। যেটা যেটা পিঁধলাই সব ভিজাই হবে। তো ওটাই যখন তুই সিনালে শুদ্ধ হবে, আর আজ যখন তোর মাই বাপ মরতো, আজ তুই নখ চুল কামাওলে, সিনালে, ঘাটে উঠে এসে, সেটাই শুদ্ধ নি লাগো? हमरा कर हेबे छूत आ चालाक जाइते जूत। हमरा हेबे छूत आ चालाक जाइते जूत। একে এখন যেটা কহবে সেটাই শুনতা, আর যেটা খুঁজবে সেটাই দিয়ে হেতো। কেসে নি দেবসি? তাকর খালি তাগুই গো তো, তুই আজ ঘাটে পাথর। কাকরো কথায় রাগাইস না। কাকোকে উচ্চ স্বরে রাও করসিন না। হে গো, কেউ একে ঢেড়ালো কিনা চুপচাপ রো। যে যেটা কইবো তাকে সেটা দেবসি। হামর সমাজে কেসন আও বিহা ঘরে হোক, মরা ঘরে হোক, কোনো আপু मुस्कुरुम, तोरा जे दिदी बहिन जेतना आवला या, केउ सुधाय आवला या? हैं? केसे सुधाय आओ? केसे सुधाय आओ? हमरा मोरा घरे, बिया घरे कोनो आपुस कुटुम सुधाय नहीं आइतो। कोनो सुधाय आतो जेइन तोर केउ न हो। आरो ससुर घरे सासु ससुर एमन चिउड़ा, एमन। तोर जे जेइन केउ न हो ते सुधाय आतो, आ थोली भरे के ले जातो। खोजतो कोने? समधी घर गुला से आवो। हैं? समधी घर से चारा चिउड़ा एमन आवो। ओटा कोनो काइल जे भोज खाइले जाबे दिन नाई कोनो तो दुई पइला चार हेलो रहते। सुधाय होता। नाई तो 100 टाका हेलो देयो लेबती। तबेई खाइके जाता, केउ सुधाई खाइके नहीं जाता। तो तोर जे केउ न होते तो दरद किना बुझतो गो? आहोनो नाई को सेटा। ओइ तो खोजलेई पाउताय, तो ई खाटताय किना खातिर। तो सेई, हैं? हाँ। इटा तो गलती ना हमरा कर। आज नी डाकला से जाला। डाकले तो आइबे करतो बाबू। तो सेई देखा, हमरा घरे माई बाप मरतार कतेक लोके जुझ देखा, सबले पहिले तो जादू पटिया। आउ तो तोरा गोटे? आउ? सुज्जु रे? इबार नाइला? ताहले ओकर पता चलल, आइ जेटा मने ओइ कुड़मि समाजेते। ओकर गुष्टी आहे ना। ओकर छौआ छौआ आथि। हाँ, तो आइते नी। 15 टाका इनकम आहे। बिना गाड़ी इनकम नहीं होतो गाड़ी। सबले पहिले तो जादू पटिया। ताकर बादे बामन। राज जागरण कोने करतो? बैरागी। आर बामने जेतना लेतो ताकर अर्धेक लेतो गुरु तेवाड़ी। हमरा दिके गुरु पुरोहित करतो। ओटा आर অন্য। সব রকম ঠাকুর এখন। তো কইলো কইলো, দেখ, গেছা ওরা বাটা বাটা করলা, সেইটা দেখে। তো লাপিত ধোবা ধাই কামার, ইগলা হইল হামার, ইগলা তোর চাকর লাগথু। ইগলা সারা বছর তোর ধরল রতো, বছর দিনে লেতো বেরহন। বুঝলে তো? মাঘ মাসে বেরহন লেতো। এরকম कहत ना, গলা পেটর বাইর দিকে টাকা হাকো ই গাঁও আই সাতমা কালা টাকা হা, যদি আपुस গারা তুনালে পাতা লাগাও। ওদিকে উমেশ দাক গারে, উমেশ মাহাতো ওকর জেঠা মরো রহে। ওরা কুড়মালি করলা। বামনে তো নওয়া কো দিলেই ভাঙাই। কই ওরা বামন ডাকে নাই, তুই কেনে যাবি? লাপিত তো নিয়ে আইলাই। তখন একরা, এখন তো লেজার সিস্টেম। এই একটা দিলেই চলি, ওই একটা দিলেই চলি, ওই একটা দিলেই চলি। 40 লোক ন কইলে রহলা ঘাটুয়া। ছলি করে ঘাটে উঠিকে চলি এলা, বিহানে লাপিত পৌঁছি গেলে। কই আমি বামনের কথায় আলি নাই। তো কই ঠিকই করেছিস, নাই এসেছিস। এই ঘরটাই যেটা পাতিস সেটা যা বামনটাকে লিবি। ওলে তো হইল। কই না, না, আমার ঘরটা ছাড়াই গেল, আমার ঘরটা, কই ইবারের মতন ছাড়াই লই, ঘুরে বারে আসবি তো পাবি, নালে বামনটাকে লিবি। হ্যাঁ। তো এরকম আমরা কুড়মিও তেমন আছে, কিন্তু বামনটাকে ছাড়ি দি, লাপিতটাকে ছাড়ি দে তু। তো লাপিত তো চাকর লাগো, তোর সময়ে গোড়টাও ছুবো। নখ কাটি দে তো নি ছুবো। বামনে ছুতো তোর গোড়? হ্যাঁ, গোড় ছুবো। সময়ে তোর কানটাও টানতো। চুল কাটি দে তো তখন কানটা নি টানো। আর বামনটা নাই গোড়টা ছুতো। ওকর গোড়টা সময়ে তোর সি ঘন্টাও পৌঁছতো, সি ঘন্টাও। হ্যাঁ, ঠিকই তো। বুড়া লোকে কো দাড়ি আর কামাই তো কিনি বুড়া লোকে সি ঘন্টা পারে। এখন সব ঘিন্না কামটা করবো। আর তই মারি রাত জাগলে লাল চা দিবে লাগে। ওলিয়ে খামে তো। ইটা গ্যাস হয়ে যেত। এই বেশি দুধ আহি আমরা। দুধ ওকর মামি বানালে। ইটা রাত জাগলে না পেটটা গ্যাস করে। কারণ পাউডার দুধ না। ওকে ছোট ভোজি বানাই দিলে। গাই বাছুর, গাই দুধ দিলেও চলে দিল, ঠিক। তো সেই জাগা কুড়মি অতেক বোকা রকম না রহা। তবে হ্যাঁ কহে, ও যে পেটেক ছোয়া সাজলে বইমান রে, কইসে বাঁচতে মাই মা। যদি हमरा ना सुधरियो, ताहले हमरा कर बाप पुरखा कर सबे मरी जाय लागले, मेटाई जाय लागले। ताकर तेहे गीते किना गो। एगो पेटेक छोआ। সাজলে বইমান রে, কইসে বাঁচতেই মায়ের মান। পেটেক ছোয়া সাজলে বইমান রে, কইসে বাঁচতেই মায়ের মান। পেটেক ছোয়া সাজলে বইমান রে, কইসে বাঁচতেই মায়ের মান। एगो पोछड़ी बोलिस परेक कथा, आर आपन माई, एगो पोछड़ी बोलिस परेक कथा, आपन माइके करिस छछेक लता गो। ओ जे पोछड़ी बोलिस परेक कथा, आपन माइके करिस छछेक लता रे। हेराउले तोय बुद्धि भात गियान रे, हेराउले तोय बुद्धि भात गियान रे, कइसे बाँचते मायेर मान। पेटेक छौआ साजले बेईमान रे, कइसे बाँचते मायेर मान। ओ जे परेक छाछा तरे बसी, ओतय हेरे खोजिस सरगबासी रे। ओ जे परेक छाछा तरे बसी, ओतय हेरे खोजिस सरगबासी रे। ओहे नेजराड़ा भूखा के समान रे, नेजराड़ा भूखा के समान रे, कइसे बाँचते मायेर मान। पेटेक छौआ साजले बेईमान रे, कइसे बाँचते मायेर मान। ओ जे मायक रकत चुही, ओकर बनाय राजा पहाड़ देही रे। एगो जे मायक रकत चुही, ओकर बनाय राजा पहाड़ देही रे। ओ जे मुड़क छौआ नीचुक बाटे तान रे, मुड़क छौआ नीचुक बाटे तान रे, कइसे बाँचते मायेर मान। पेटेक छौआ साजले बेईमान रे, कइसे बाँचते मायेर मान। ভাবি গণি কহই শক্তি। মাই বাপে গড়ে রাখা মতি গো। এগো ভাবি গণি কহই শক্তি। মাই বাপে গড়ে রাখা মতি গো। এহে বসমতাই ঘনাই ভাগমান রে, বসমতাই ঘনাই ভাগমান রে, কইসে বাঁচতে মায়ের মান। পেটের ছোয়া সাজলে বেইমান রে, কইসে বাঁচতে মায়ের মান। এগো ভাবি গণি কহই শক্তি, মাই বাপে গড়ে রাখা মতি গো। এগো ভাবি গণি কহই শক্তি, মাই বাপে গড়ে রাখা মতি গো। এহে বসমতাই গনাই ভাগমান রে, বসমতাই গনাই ভাগমান রে, কইসে বাঁচতে মায়ের মান। পেটের ছোয়া সাজলে বেইমান রে, কইসে বাঁচতে মায়ের মান। পেটের ছোয়া সাজলে বেইমান রে, কইসে বাঁচতে মায়ের মান। পেটের ছোয়া সাজলে বেইমান রে, কইসে বাঁচতে মায়ের মান। तो देखा गो, যদি আমরা না জানিও, না বুঝিও, না মানিও, তো লোকে তোরটা মানি দেতো। লোকে তো মজাক করবো থুনো। লোকে, তই যদি তোর মাই বাপকে না মানসি, লোকে মানি দেতো গো? নি মানি দেতো। সেরকম তই তোর গিলা যদি তোর পূজা পাশা, তোর পরব তিহার, তোর ঘরের লোক যদি না চিনসি, না মানসি, লোকে নি মানি দেতো। সেই জন্যে তই আগু জান, তই মান। তো এহে যে আমরা আপন গিলা ছাড়ি খুনে, আপন বাপ পুরখা গিলা ছাড়ি খুনে লোকে গিলাই মাতাল হে জানিয়া। এ যতেক রকম মূর্তি, যতেক রকম মেড়ে পূজা, ইগিলা কতেক দিন লে কহে পারবে কেউ? ভালো করি না, উল্টি যেতা দেখা। একরা চেয়ারটা লে আটাইলে, নালে গিলে কদিন কুড়মি সমাজ করি গিল্লা। ওটাও কইতে লোকে দেরি নি লাগতো। এ সময় গিলাস গিলা ভরি ভরি মাঙ্গো। হ্যাঁ, সেটাও ঠিক। মানে ঢেরটুকু শুনিকে পাহিরে গেলে তখন মানে মাথা আই যাই লাগলা। সেই জন্য তো কই ভরি ভরি দেই, তবে আপনি খেয়াল রাখতে। তো সেই, এই যে যতনা আমরা দেবী দেবতা, যতনা মূর্তি পূজা করে যাই না, এগুলা সব দিন নেহি রহো বলে। দেখবে, যেইটা মন্দির বনলাই না, সবে মন্দিরে সাল তারিখ দেওয়ালা হয়। সব মন্দিরে। ইটা এতনা সাল লে, ইটা এতনা সাল লে, ইটা এতনা সাল লে। কিন্তু হামর গাঁও গরাম থানে গাঁও গরামে যে হামরা পূজা হবে, ওটা কহে পারবে যে কতনা সাল লে চলে? কেউ কহে পারতা কাহু? হ্যাঁ? ওটা লিখিয়ে নি দেলা। ইটা যবেলে হিয়া মানুষ বসলাথুন, তবেলে গাঁওটা আগে বান্ধাইলে তবে না। গাঁওটা আগে বান্ধিলা, তাকর বাদে গাঁওটা বসলাথুন। তাকর খাতির কো গাঁও গরাম থান। আর হামর সমাজে তোরা দেখানো, বেটি হোক বা বহু হোক, কাকরো পেটে যদি গিদর রহে, ছোয়া রহে, মেড় দেখে দেথি গো? হ্যাঁ? কাহু? কোন কুড়মি ঘরে আমরা সারাই যাই না, ঝাড়খণ্ড, বাঙ্গাল, উড়িষ্যা আমরা সারাই যাই। हामी सबके पुछलायन, कहत ना, हामदेर घरे नाइ देइ, मेड़ देखते माना करे। ताओ যদি তুই দেখবি তো যেতে পারিস। কিন্তু ঘরের বুড়া লোকে মানা করে। सबले पहिले माना करबो, देখিস না, ওগুলা দেখে লাইনি। কঠিন নয়। কায়ে? ভালো তো ঘরে দেবী দেবতা জন্ম। আর ঘরে পুজবে ঠিকে দুধ যায়নি। হ্যাঁ গো? না তো, দেবী দেবতা জন্মতো তো। ওটি আর কোনো বেটি है, ওটি তো দেবী জন্মি গেল। কও পার ওগুলা দেখছি না, ওগুলা হামরা নহত। যদি ওরকম তোর গিদর হেতো তো এখানে ঘরে রাখে পারবেসি? কোনে লেগি দেতো? তাকর খাতির কହୁছন, ওগুলা দেখছি না, ওগুলা হামরা, এ ভাই, এ দিবে। ওগুলা হামরা নহ। তাও যদি তুই যাইস, যাই, সেটা তোর ব্যাপার। হেকো কি? দেখবে, হামরা ঘর কোনো ছুয়া যদি একটি আঙ্গুল না রহে গো, কোনো যদি একটু বুচা রহে তো কিনা করি যে গন্না পিড়ল হয়, কথি নি? হ্যাঁ? তো যতনা গিলা মেড় সব কিনা গন্না পিড়ল হয়, সেগুলা পেছে দিকে পুরবে নি করে। কিনা মাটিটাও নি কুলায়। নি না তো? তাকর খাতির হামর বুড়া বুড়ি কত পার দেখছি না। তো তুই মূর্তি গিলা মেড় গিলাকে কিনা দোষ দেবছি? কহানো ভালা। হামরা যাখাকে গড় লাগিও। আশিস কেসন করি দেথি গো, ইসন ন ইসন। ইসন। সুখে রহে। তো ছুয়া পুতাকে লেখাপড়া শিখাহি, বড় হেলা তো বিহা দান নেহি। কোনো হলো তো কথা। তো যেগলাকে যে হামরা গড় লাগিও, ওরা খাত গিলা কেসন হয়, ইসন ন ইসন। ও সিলিন্ডার হামর দিকে, আমি কুছু দিয়েলাই নাই পারবো, আমি নিজেই বাঁশের ঠালা লইকে আইবো। তো তাও যদি তুই গঞ্জাই গঞ্জাই যাইস, যা। ওটা তো তোর গলতি ন। হ্যাঁ? ওই তো কহ যে আমার দিকে। আপেল, কলা লইকে যায়, আঙ্গুর টাঙ্গুর। হ্যাঁ, যেগুলাই খাই পারতা, সেগুলাকে নি দেবথি। আর মাটি টিকে কবে দিলে খাই। তেসনে হামরা কর ঘরে কর মাই বাপ কাকা কাকি জেঠা জেঠি। কিনা গো? কিনা গো? হ্যাঁ। তো তাহলে কোনে বড় তো? দেবী দেবতা বড় না মানুষ বড়? কোনে বড়? তো তাহলে তুই মানুষ গিলাকে মানি না, ওগুলাকে কিনা দিকে মানিস? যদি ওকর অতনাই গুণ রহে, তোরা কহান ভালা, যেই বেনাওলা হয় তেই বেচি দে। ওই ওটা বেচি কোনে ওকর বহু ছুয়া পোষে। পোষেন কি? তো যদি ওকর এতনাই গুণ গো, তুই বেচলেই কিনা লাই ঘরে ধূপ ধুনা ঘুরালি তো ওকর বহু ছুয়া পেট ভরে দিলে। হ্যাঁ? না তো কোনো কহে নি। করে নিন্দা কি দরকার? করে নিন্দা নি। তোকে ইটার সঙ্গে তুলনা না দিলে তুই বুঝে নি পারবে, কারণ তুই ওটাই মাতাই আহি। মাতাই আহি। করে না ভাই। বুঝাই, বুঝাই। তুই ধরা, তোর শিয়াড়ি কোনে ঠেলতো? তোর পাশে কর লোকটাই না হয়, হেড গুলি লোকে একে ঠেলতো। তোর দাদা ভাই, তোর ভাই ভাইয়া। তেসনে হামর সমাজকে কোনে সবলে বেশি বেড়ালা হয় না, ও চালাক যাইতে গেলে। ওগিলাই তোর ঘরে একে ঢুকোত। আর ওগিলাকে তুই মানুষ। নিন্দা চর্চা কোনো নহে, যাকর লাগি তেই মানিলে তেই তোর উগলা। কিনা, কিনা কো? হামার দিয়ে কবে না, ওদের কিনা ফুসুর ফুসুর করো। কিনা, কিনা? জিটি তো দেলা হয়, ভালো লাড়ি দেব। হ্যাঁ? জিটি তো দেলা হয়, লাড়ি দেব না ভালো দেখবে। মানুষে যদি গড়ল হয় তো। কিনা মানুষ, কিনা, বুঝে পারি। দিদি কয় কিনা? তো তাহলে কোনে বড় তো? মানুষ বড় না ও বড়? মানুষ বড় তো মানুষে বানাইলা তো। তো তাহলে মানুষ গিলাকে মানি না ভাই। ওকে কিনা মানুষ? যেই তোর দুঃখে বিপদে পাশে দাঁড়াতো, তাকে তুই মানবো। মায়ের পেটে যদি জন্ম লেলো, সেটা তোর গিদর হেলো না। তো মানুষে যদি গড়লো সে, তো এখানে ঠিকই কত যে মানুষে গড়লে তো উঠি তো আবার গিদর, গিদর হয়ে গেলে। সেটা পুপুর কত। ওহো, মানে ছোয়া নি গো? মানে যে সে ছোয়া জন হ্যাঁ, হ্যাঁ। গড়লে তো, তো মূর্তি দিয়ে তো কে গড়লে? তো মূর্তি দিয়ে মানুষে গড়লে। मायक पेटे जनम लेले जेटा, सेटा हमर गिदर छुआ हले। तो मेट दिके ना जनमाला सी ना कि ना? बनाले जनम ले गेल। माथा नाय कोय हो। हाथे तड़ी कोय तो ओकरा गोड़ लागबो सीखी। ओटी काल्पन, आस्ते आस्ते। आस्ते आस्ते। चूल्हा रे तो अपन खास, रांधी के अपन अंतरटा किना, किना, किना करा, किना करा? ओय चूल्हा रे ले थिया से तो नाय गोड़ लागबो। तोरे रांधी के खाई? ओटा ना रे तो किसे हेते? हैं? पता करके तोर हिसाब से मेट दिके गोड़ लगाई भालो। हैं? मेट दी तोके किना देले? कोई किछु ना देखता हो, गोड़ लागबो। आरो कोई हानि देले पानी। पानी देले चा। सुन, सुन। एहे भूत गिला जदि हमरा कुड़मि माथा ले बाइरा देन, से दिन हमरा समाज मेर मानसिक करले छुआ जनम। हमरे भात के गोड़ लागी खासी ना। देख कते गोड़ तेंदड़ कुड़मि ले। सुनो रे। बुझानी करे। मेर मानसिक करले भी छुआ जनमे, तार पाई बिहा करलाइस कि ना। ओटा मने धांधा लागो। जदि बेटी हे तो आ कोई कोनो अभी कर, सबाई करो, तोय करलाइस रे, सबाई करले तो। हाँ, ऐसे नहीं तो, काकरो बेटा जदि बाहर आले भी ओय मानी लेती। हाँ, ओय आनले ना। कोई मानसिक करले छुआ जनम। तबे तो ई विज्ञान के इहाई नहीं होते। तबे समाज बिहा करे कि ना ले? एकटी कुंवार बेटी छुआ होबे ना, मानबा ना देखबे। मानसिक गेला एगो छुआ, ढीले रखा। तखन बेधुआ छड़ा कहबे दिन गरुआ। ए, ठाकुर मानी। ठाकुर मानी नहीं। देख, अतेक तर्क are आइन करे जाइस ना, उटी तोर नहो। तोर जदि हेबे तेलो तोर घरे लोके मेट दिक नी कतलो जे तोर ना देखी कही। केसे तोय तोर पेटे छुआ रहो तोन केसे कहो जे ना पर देखसी ना, देखे ला जाइस ना। हाँ, अरे सब एदिके चलती। ठीक है तो? कोई चलतू लागो से कदी चलो है। ना। एहे गिला तो हमरा कुड़मि गिला अपना चढ़ी गेला है। अच्छा सुन, ठीक है। ए मेड़ गिला कबे ला बनला सेटा कह। गिला गिला सब दिन रहले। ओ, तखन दे, ओ, किना कहिस को? पुस्तक बसाय के पूजा करला। फोटो नहीं खेले। नहीं खेले फोटो, हैं? दादा ने ए, तखन कहीं पढ़ल आई। ए, तो ताले उटा नहीं पढ़ले। उटा केसे पढ़ते? एहे गिला के तई भागा नहीं पारबे, माने गिला मरल भागा जे। ई जुक्ति चलतो तबे तो पारबे। सबसे, ए दीदी। एहे मूर्ति पूजा फोटो, इगला किछु नाइ छेले। कतना ले आय, कबे साल ले आइला कहि देबो। 1894 साले महान चित्रशिल्पी जन्म रहे, जाकर नाम राजा रवि वर्मा। रवि वर्मा, यस। एहे राजा रवि वर्मा 1894 ए जतना हिंदू धर्म के देवी देवता मूर्ति बनावला है, ताकर आगु बाटे किछु नाइ छेले। तो तखन किना लोके के छौआ नाइ जन्मे हलती? तखन किना बेटा नाइ हलती? खाली बेटिये जन्मे हलती? सेइ जन्य तो कहो पढ़ो आर लड़ो। आगु तो जाने, बिना जानले एखन आमी हुआं लेके माइक टेनी धरले, हमरा हंगिना जानी नाइ किया। केउ होलो तो राते जागरण करले जाइते। एकटा आइन ना चलबे। आर एसन माइक लेइ कोने, आर हम निंदा करे पारबे, तोर कानर खाब तू। प्रमाण आहो तबे ना तुइ कहे पारे। बइये लिखल आहो। कोई चली आउला, चली आउला। चली आउले तुइ चलाई देबसी। आगु तो हार जदि हमरा बाप जेठा काकारा बुढ़ाई गेला, एखन ट्रैक्टर किना कामे ठेसाबे। चल, चली आउला, ओटे चलाओ। एखन ट्रैक्टरे जत बिना आड़ि छली के देती आर रोपी, या धान रोपी। कोई ओ आड़ि धान टाइया रोपते खेते। 5 बछर आड़ि ना छले तोर खेत टाँड़ि बनि जेतो टाँड़ि। कतेक ट्रैक्टरे जोते इसने कतेक बड़ खेत देखाबे। हाँ, तखन कुत्ती बनबे। तो सेई 1894 एक परले एहे देवी देवता गिला ताकर आगु बाटे भारतबर्षे देवी देवता कहिके नाई खेबे करले। 1894, एखन चलो 2025, कतेक बछर आगु? ना 130 बछर। तो 130 बछर आगु किना, हमरा काहे काकरो किना छौआ नी हो? तखन आरो बेसी रहे हलथिन। आगु जान, ताकर बादे मान। चुपे रहा नहीं। एक पेट कुन कुन गिला, जतना दिन हमरा कुर्मी पेट ले ना जाए, तो केहू नहीं अगुआ दे, तू निजो नहीं अगुआ। अगुआ तो तू अगुआ। धीरे धीरे अगुआ। किना? आर तोरा मिलाई देखा, हमर समाजे किना रकम चलन आही। आखान जात्रा जदि नेबे पइला माघे, हमरा घर देखबे कते लोके बांधेक माटी उठाओ। उठाओ तो ना, इने आइ ना, चलन गेला। बांधेक माटी उठाओ। काहे? ना ए बांध ताई पानी रहतो, तो तोर चास आबाद हेतो। कोई जहाँ जहाँ पानीक सत, तहाँ तहाँ कुड़मिक बसत। बांध गेड़िया जहाँ नाई को, हुआँ कुड़मिक बसत ने, हुआँ अन्य जाइत रहतो, कुड़मि नी पाओ बेसी। हमरा घर बांध ताई काहे हमर बूढ़ा पुराई को जे हमरा घर देखबे जहाँ जहाँ खेत आही ना, माथाई देखबे बांध नाले गेड़िया माथाई। किन्तु आहे खोलाई चुनी किना नाई जात, बांधे केरे माटी उठावत। खोलाई चुनी ढीप बनाई देला। तो से को ताई बांधे माटीटा उठाओ, पानी रहतो तो उटाई तोर सबे किछु काजे लागतो। Are N किना कहो जे जतना मूर्ति बांधे लगी के ढुका। तोर पुरखाई कहो बांध का कोड़, are N कहो बांध के भांग। ए जे दुर्गा मेढ़ हेवो। तोरा देखनु त कहानो, तोरा जखन छोट रहलिया सरस्वती पूजा होल? ना तो हमरा स्कूल बहुत तखन नहीं हला, तो मोटामोटी 25 साल से 30 साल से चलो सरस्वती। हमरा कर बूढ़ा बूढ़ी मुँहे सिझानु परब सुने पाइबो। सिझानु कहत ना? सरस्वती पूजा हमरा कर कुड़मी घरे नहबे करे। आर एहे जबे ना सरस्वती सामालो, तोर सब माताल बनलो। सब माताल बनलो तू। आर तोय कोनो दिन मागे नी गेलाही, किन्तु सरस्वती मेढ़े तोके मागाई छाड़तो, भिखारी बनातो, भिखारी। रास्ता दड़ी टानी के हमर कुड़मी घरे छय मागो। इला केथी खाती, डीजे आर मोबाइल खाती। অন্য কিছু নয়। তা এ যে বিসর্জন, বিষ যুক্ত অর্জন, হিন্দে মূর্তি বিসর্জন করো, আর তো ছোট ছুয়াটা বিসর্জন। আর দেখবে, যেন ছুয়াটা কোনোদিন খায়নি, সেই ছুয়াটা সেদিন খাতো। हाँ। लाइसेंस माने तो ते हमर घर लगे कहते, "नहीं, कबो खाया, आज खाला है।" तो आज ले जे ओकर फल आर हेले, ओइ चाखी देखला, ई केसन लागे है। सरस्वती माय सर्टिफिकेट दे देले। एहे जे सरस्वती, सरस्वती माने हामी जतेक वेद पुराण जानियो नी, कहला जे कल कुड़मी कोड़ा वेद शास्त्र छाड़ा, हमरा वेद पुथी को बाहरे लागियो। हमरा वेद पुथी हमरा माना, वेद विधि माना नहीं चले। तो सरस्वती पूजा जे करो, कोहान वाला सरस्वती कर पुरुष कोने लागे या सरस्वती कर बाप कोने लागे? तो पारबे? এখন আগে বড় বড় ফোন গুগলে সার্চ করবে। যখন দমা সুন্দরী হয়ে গেলি না, তখন নিজের বেটিকে অঠিলে লাই বাপ ভাতারি। সেই বাপ ভাতারি পূজা করে তো কি আছে? ওকরে রকম তো। ওকর পূজা করবে তো ওকর রকম তো কিছু না। আরো শুনলে, ওকর ছুয়া জন্ম নে মনু। तखन मनुक संगे बियाह करले, माने बेटाक संगे बियाह करले। बेटा भातारी। बाप भातारी, बेटा भातारी, सब एगिला एक। हैं? दुसुटी बेटी। टुसु हमरा धाने पूजा लागी छी, बेटी कोनो ढुकबे नहीं करते, काकर बेटी का। खेते रहो तखन धानी, माने धान। खेत ले खेरोय आइलो तखन होलो डीनी, आर खेरोय ले घर समाई गेलो तखन होलो टुसु मनी। टुसुटे हमरा धाने पूजा लागी धाने। निको पानी हेले, पानी खेले, पानी तोर कोन आहो? मनगु माने भाबी देखे पानी ससुर, पानी नाले धान हेतो। आर धान पानी सब समय रहो। तो तोरा किना सुनला या? ओटा काल्पनिक हेके, ओटा परे कल्पना करिके नाम देला कि ओटा हमरा नहीं, हमरा कर धान हेके, टुसु हेके धाने पूजा हमरा। जोड़ी देला टुसु आर भात। ओगला नहीं। टुसु एकरा कोन टिको पूजो तबे ना। एकरा तो टुसु, चोड़ल टिके मानती। चोड़ल टुसु कैसे हेते? चोड़ल माने टुसु आड़ी चापी के जाय, सेटिए कहती चोड़ल। टुसु हमरा धान हेकी। ओ बेना दिस एकला हमरा को टूटी टुसु नहीं। टुसु थापथी नहीं घरे। ओ दिए कि हमरा टुसु। ओ चोड़ल माने ओ टुसु दिन चोड़ी के जाय। सेटिए कहती चोड़ल। ओटी टुसु नहीं, इया टुसु नहीं। ओटी चोड़ल। हाँ, जैसन आगो, माने जेटाई चापी के जा, सेई जिनिसटा। ससुर घर रे जा, ससुर घर तो गाड़ी चापी के जा, चली के तो जा, सेरकम कुछ। तखन तो गाड़ी झाड़ी नहीं रहे। पालकी हमार लगवाले, हमार। एखन गाड़ी आला छे, जेने गाड़ी जा। 30 दिन राखी कोने नी करी, 30 दिन रहले टुसु 30 टी फूल पाइले गो, आर की राखे पाबो मकर आउलो। आवे, कहत नहीं कितला। मकर दिन टुसु के भासाई थी, माने धान टिके। कहाँ भासाउ थी? नदी नहीं तो बांधे। बांधे नहे, नदी में भासाउ हेतो। ना। पासे तासे नहे, बांधे टुसु भासाय नियमे नहे, काहे? ना, एहे टुसु के तो नदी भासाबे सिना, माने धानटी भासाबे सिना नदी। तो ओ धानटी बही बही कुने काहू जाइके धारियाती। सेई तखन ओ धानटी आँकुर लेती, आर ओ आँकुर लेके वंश बृद्धि जनम देते। आगु तो इसन बिहन तिहन साराई नी रहेले, इने एखन हाइब्रिड रकम हेला हे। ओहो बोहाई जाई कुने, जहाँ धेरकाई कुने धानटी हेतले न, ओ धान ने शीश गिला आगु लगे काटे हेला। आर ओहो गिला बिहन राखे हेला। एखन से अभाव नाय, से जन्य फटाक से किनी आनो हतार या करो। आगु इसन परिस्थिति नी रहे। ओ धानटी बही बही जाती जहाँ धेरकाती तहाँ आँकुरेती, ओठिन देखबा धान गाछ जन्मते। ओ धान टाकर लोके बिहन राखे हेला। टुसु हमरा धानेक पूजा लागे। हमरा पहिले तो कहे जे हमरा कर मूर्ति कोनो टाइम नहीं, हमरा प्राकृतिक पूजा, हमरा खेती बाड़ी चाषबासेक मानुष। तो सेई, ए जे हमरा सभे गिला के जे जे गोड़ लागिन, आरो एकटा कहि दिहन। ए जे दुर्गा पूजा करे जा, दुर्गा मेड्डी काकर पीठे उपरे रहे? महिषासुर। ए, की पागली रे। बाघे। बाघे पीठे रहे, महिषासुर पीठे रहे। ओके तो भूसी रखला है। ओय बाघे पीठे रहे। एकटी बहु, ओकर सासे कहे, "च बहू दुर्गा पूजा करेले।" बहुटी कहे, "আমি নি যাম।" কই, "কাহে নি যাবে? সবাই যেত, তুই কাহে নি যাবে?" কই, "আমি নি যাম তো কিনা?" কই, "দেখি না তো ঘরা যা, তুই কেসে নি?" তো বহু কথাটা না কাটবে গেলি। প্যান্ডেল না তো বহু আর ভিতর সমাই নি। বাঘ দেখলা হে। কই, "চ গো।" কই, "এ বা, হাফ হাড়ি আহে গো বাঘটা, কেসে যাবে বাঘটা, বাঘটা?" নি ধরতন বাঘটা। দেখে না, কত করে জানি বুঝি বাঘটা পাস যাবে। কই, "তখন না কিনা পড়ল আহিস?" তখন শাসে কই, কই, "পড়ল আয় তো।" তো উঠি কেথি লাগি জানবে নি করে? মাটি হেগায় বেনাওল বাঘে, তাই ওই কিনা করতো? কই, "হে গো, যদি মাটি বাঘটাই কোনো না করে, তো মাটিকে দুর্গাটি কিনা করতো?" माटिक बाघटाक जदि कोनो करेक क्षमता नाइखे, ते माटिक दुर्गाटिकरो कोनो करेक क्षमता नाइखे। आर इदि कहे जे मेड़ करले छुआ है। तो हम की कही, धीरे धीरे बुझाबे तबे बुझबे। तबे लोके करत काहे, इटा मनेक एकटा धांधा लागे। नारी आर पुरुषेक मिलन ना हले जीव कोनोदिन सृष्टि हेतो। सुन दीदी, जदि माटिक मेड़ेई जदि करले जदि छुआ हेबे, तो लोके एतेक डाक्टर घर दौड़ी निहि बुलेतेला। ओटा सेई मनेक एकटा विश्वास, माने विश्वास जे हमर ओजन्ने हेली, किन्तु तोर उटाई नी हेबो। तोर आरो तुइ यंत्र मंत्र करला हिस, औषध बूटी खाला हिस, तबेई हेला। ई दुनियाय युक्ति, विज्ञान, प्रमाण, ईमान, एगला छाड़ा कोनो चलतो नहीं। तोर शरीर ठीक नाइखो, तोके शरीरटा चेक करे हेतो, पहिले डाक्टर घाट जाए हेतो, जतेके मानसिक करे न तोर उटा काजे। आदे एखन हाथी खेता पासे गाल लागी न, लाउजड़ा हाथी खेता जानो बेड़ा काटा, सुनले? बराबर। एई माय दमिके जोड़ा बेड़ा कर मानसिक कररे। जे आमी पास करले, पासे नी करले। तो लिखबे नी तो पास करबे। तुमा हाथी खेता नी तो पास कर। तुम पढ़बे नी करबे, हाँ। हाथी खेता खाबे। सत्य है। हैं? ना तो तोर जखन मनटा आगुई किना देसी। तो सेई रकम जाकर पास करला, तखन कोने ताहले आमी पास करली। हाँ। आरे भाई, जन्म लइस माने कर्म करे, तो कर्म माने काज। कर्म ना करले फलेक आशा तुइ कोनोदिन करिस ना। एसे बुढ़ा बुढ़ाई करा जे बसि बसि नदिक बाली जदि खाबे ना, उटाउ निकुलतो। तो सेई हमराके इगला जाने हेती, ओह ठिनटा देखे हम बुद्धिक द्वारा जे केसन लोके खाहा। देखबे, हमरा जाई होक पूजा करे लाई, धर्म हती कही खुने। एगो जकरा पूजाटा करत, ओकर बहुटी उपास करे, न जे पूजा करे, ते उपास करे। हमरा तो उपास करिके ठीके जाई, किन्तु जे पूजा करी ते उपास रहे। ओकरा जानो आब जेगला कोनो नय, ओकरा व्यवसा, ओटा एक रोजगार है, कमाई है। जतना दिन जाए ततना पूजा पासा बाढ़े। सेदिन हमरा झारग्राम दिये गेले, ओइ एगो आरो यार बादे देखबे कुड़मी घर कार्तिक ठाकुर सामान छे। कार्तिक ठाकुरटा केमन? ना जन गाँये नतुन जोटा बउ आसबे, उआर घरे घरे कार्तिक पूजार दिन दुआले दुआले कार्तिक ठाकुर एने राखिए देइ। के राखे? ना बामन। आर ओ कार्तिक ठाकुरके पूजा करे खातिर बाप घरे फोन करते जे हमर एतना टा खरच हेती, बाप घरे ले आउती। एक बाप एक तो ऋणे गाड़ाई आहे, बियाह दान नी सोधाल आहे। आरो कार्तिक ठाकुर एखन नाई बेसी तो 10,000 टाका किना खरच हेबे। किना करे हेबे ओटा? ना ओ माटी घर में कार्तिक ठाकुरटाके, कार्तिक ठाकुर कराई लेके ओही घुरी बुले। पेन जामा पिंधावे, मुँह धोई दे, खावावे, कराई लेके बेटा, माने छुआके जेसन करती आर कि सब करे। तान के एगो, ओही जे खावायो दे, तो कोई कार्तिक ठाकुरटा बांध बुले नी। कोई माटी टे बांध बुलता। कत कत कांड, कत बुड़बक लोक देखे। যখন খাইছে তো বাঁধে। आहार करले तो सहार हेबे करतो। हाँ। हिंदे ओकर दिन तो चॉकलेट आने हिस, मिष्टी आने हिस, तो फिर ओई पायखाना करे बांध बुले तो पोतराटा काँ धोइस? दमा हासी हासी मरी जा। आर कार्तिक ठाकुर कराई लेके घुरी बुले, आर जदि बेटी जन्मे, तो कहे, "হয়, बेटिও হয়।" আমি কি बेटा করলে নিয়ে যে বেটি কোন দিকে জন্মি? বেটাই না জন্মি। आर जदि कार्तिक ठाकुर लेले जदि छुआ हेबे, तो बांझा लोक नाई, कतेक आहा, कतेक लोके छुआ पुता नी हेती। ओई कार्तिक ठाकुर दुई तीनटा लड़काई लोक न बाला कतेक छुआ आबती देखी। इगला किछु नहे, मनेक धांधा, অন্য কোনো নয়। হ্যাঁ, তবে তুই করে পারিস, সেটা সময় আমি নি মানা করবো, কিন্তু ওগুলা কোনো নয়। हमरे तीनटी बेटी करे एकटा बाबू, कतेक आठी गुठी बाबा, दारुण ब्यापार। हमरा मानियो नी, किन्तु हमर माय हुआँ जाई हेतो, हुआँ जाई हेतो। हामी के कोनो नी बाबा, अल्ट्रासाउन्ड करलेई कहि देतो। टाकाटा हेलेई सब हेतो। तो से कतेक दिन लोकेक चाइले चलबे आर लोकेक कथा मानबे? बुद्धि निजेक ब्रेनटाके, निजेकटाके खाटाओ। छौआक जन्य माय बापे कोनटा नी करो। आज माय जन्मेक नियर बिदाय लेके चली गेला। जकरा हमरा खातिर एतेक दुख कष्ट सहला है, ओकरा के हमरा माने हन नी। कहाँ ले मानबे सिन तोर माय बापे ही भूल सिखाओ। जैसन तोर हियाँ बाप गानो ससुर रागाइछे ना बाबा? बाप गा, हैं? तोय जदि तोर छौआ गिला के सिखाओ सिन दीदी, जे जाई हम मेट दिके गोड़ लागबे सी बड़ो होइके तोर छौआ तोके नी मानतो। ओय ओके मानते, तोके नी मानतो, कारण तोय ओसन सिखाउला से। मानतो? नी मानतो। हमरा घर मामा घर मौसी घर फुआ घर कहूँ जात न गो, छौआ के घरे कर बूढ़ा बूढ़ी लोग के गोड़ लगावले नी सिखाउथी। ए, कोन दो जब ना दुआ टिछड़ा आड़ा ही नी रुते, एकर मुँहटा देखिए गेले। ओ जात्रा, तखन अन्यटाई घुसि के जात। आर जाते जाते जेटा मंदिर पाउता, माथार घाटटा मुचड़ी के नमाई देते। कोराकटा को। गोड़ लागे बेटा, गोड़ लागे बेटी। दुई तीनटा पाउली जाय जाय छोड़ा के नमाई नमाई देले, मामा घर पहुँचले छौआ तो दमा कांदे लागले, तो कोई कांदना वांदना करलही। मोचड़ी मोचड़ी घाटटा दुखाई देले आसी। आर कोई कांदना वांदना करलही। तो हाड़ी नहीं लगती। तो सेई छौआ बड़ो होइखुने, ओई जहाँ गोड़ लागे हिसकाला, तहाँ गोड़ लागे, तो तोके नहीं मानतो। गिदरे आर कोई माई जाने पाप, आर मने जाने पाप। किना गो? मने जाने पाप, आर माई जाने पाप। जे बाप कहि देते गिदरेटाके तबे ना। हाँ। तोय जेटा सिखाबे सेटाई छौआ सिखतो। तो हमरा घरे लोके किना कहती जानिस? कोई ब्रह्मा हेलो सृष्टिकर्ता। कहती ना? ब्रह्मा हेलो सृष्टिकर्ता, विष्णु हेलो पालनकर्ता, महेश्वर हेलो संहारकर्ता। लक्ष्मीर जन्य पेट भरो हो आर सरस्वतीर जन्य। तो ताई एते school are tuition किना ले जाई? किना ले जाते school tuition? Saraswati पूजा करले तो विद्या होते। आर लक्ष्मी जन्य यदि पेट भरो तो रात दिन तो खाटे किना ले? ओय तो दे दो पेट भरो। बिहाने उठे धूप घरा लेते होय। हाँ। ओय पेट भराई देतो। आर कोई ब्रह्मा हेलो सृष्टिकर्ता। ब्रह्माई यदि सृष्टिकर्ता हेकाय, समाजे बिहा दानेर व्यवस्था किना लाई आहे? आर ओखराय तो सब किछु करला, तार दिके तो माय बापे कोनटा करला? ब्रह्माय सृष्टि करलाई, विष्णु खावाई पिन्हाई बड़ो करलाई, काकरो संगे झगड़ा झांटी लागलाई, तो महेश्वर आइला छिड़ाई देवेलाई। सरस्वती दिलो विद्या, लक्ष्मी जी ने पेट भरलो, माय बाप किला कोनटा करलाई एखन? से खातिर बुढ़ा जी ने खाइबो नी। एरकम भूल शिक्षा दिहान ना। छौआ जनम देवत के कतेक मायक जीव चली जाए। रक्ते बान बोहाई के मरनेक संगे लड़ाई करी खुने ई दुनिया एक तोके आलो देखाउला हो। हैं? तोय जखन सिरजन लेले माये कतेक दुख सहरे ही उल्टी करी खुने हुआ माछ रे मछरी रे कतेक किना खावा माना चलतो नहीं। कतेक दुख सहलाई। 10 मास 10 दिन तोके पेटे धरलो, रक्ते बान बोहाई के ई दुनिया के आलो देखालो, आर कोई ब्रह्मा हलाई सृष्टिकर्ता। Minus are plus, negative positive ना हेले कोनो दिन जीव सृष्टि हेबे नहीं। से जे कोनो जीव हो, माई बाप छाड़ा केउ ई दुनियाय आवे नहीं पारताय। तो ई दुनियाय सबले बड़ो हेतु माई are बाप, ताकर पेछुई सब किछु। आर माई बापे निजे ना खाई के खावाउला, निजे ना पिंधी के पिंधाउला, निजे ना सुती के सुताउला हात, जर जाला असुख बेसुख हेले कखन बिहान हेतै, कखन बिहान हेतै, जागी बिहान करला हात, कहाँ लेगबे छौआ के, कहाँ गेले भालो हेतै, कोने तक दुख सहला माई बापे। आर आज सेई माई बाप ले जखन बुढ़ाई जात तखन हमरा मरन ताकियो। एतना लोग मरत, हमरा गाय बूढ़ी ठीक मरन नाय। मरो नहीं पारे। तो सेई ले हाँसे लागो। सिखो हथिन माने हमर समाज व्यवस्थाटा एसन आहे। एसन गलती न हमरा न सिखाबे। आर को लक्ष्मीक जन्य पेट भरो हो, ठीक आहे, लक्ष्मीक जन्य पेट भरो। हमर कुड़मि घरे लक्ष्मी किना कोने गो? काके लक्ष्मी मानी हमरा? लाले लाल साड़ी पिंधलाही फोटो, हाँ कि ना? एकटी पाँच टाइम पेचा बसलाही, हाथ ताले जुरुक जुरुक धान गिरे योन। ओके लक्ष्मी मानियांग ना? सबले पहिल जाने हेतो संसारटा तोर जाकर खातिर किछु आइतो से लक्ष्मी, न संसारटा जाकर खातिर जातो से लक्ष्मी, कोने लक्ष्मी? हे गो? आइतो सेटी लक्ष्मी, जातो सेटी कोनो दिन लक्ष्मी नहीं हेतो। किंतु जाके हमरा फोटो वाली के लक्ष्मी कहती आर रोजे धूप घुराउती, अगरबत्ती घुराउती, 365 दिने यदि 1 टाका 1 टाका गुचाले तो 365 टाका जातो। जातो ना नहीं जातो? Are oh photo वाली लक्ष्मी के एक दिन लेके दोकान जाबे तो वाला। बोल देना, तेल देना, मसला देना, आलू देना, साबुन आरे देना। हाँ, ले लक्ष्मी राखे, घरे लक्ष्मी आनी देला। देतो? हैं? को माय लक्ष्मी, मानुष लक्ष्मी, लक्ष्मीटी निमाय। बेटी आर पुतोहु लक्ष्मी, मेड़ा लक्ष्मी नाय। गोरु काड़ा छागल भेड़ि आरो যত ভায়, লক্ষণ ভালো দেখলে পরে লক্ষ্মী বলা যায়। কই মাই লক্ষ্মী, মানুষ লক্ষ্মী। তোর মাই লক্ষ্মী রলো কই করে মরণের সঙ্গে লড়াই করি তোকে এই দুনিয়ায় আনলা হো। সেই সময় মাইকে দেখভাল কোনে করো রহিন বাপে। যতনা দুঃখে বিপদে বাপে পাশে দাঁড়া রহে। আর ওই মানুষ লক্ষ্মী, একটা আনজান লোক আইতো, বেলা ডুবল বাদে তোর দুয়ার টাইম বসি রহতো, না দেখে খাই পারবে? হায়, এই মানুষ লক্ষ্মী লাগে দাহা খাতাই, বিহানে লেই চলি যাতাই। লক্ষ্মী ডিনিমাই, ডিনিমাই কোনে? ন ধান। ধান हमरा लक्ष्मी हेके। कोई लाल लाल फोटो बाल्टी लेके दोकान जाबे देतो न कि ना, तहन हँसे या। एक बोरा धान लेके जाबे ना, वाला देतो न नहीं देतो। धान ले दोकान ने तो ले जाब तो बिहान दम लगाई। लक्ष्मी लेगले एलो ना, लक्ष्मी लेगले एलो ना। हाँ, तोर तोके जायो नहीं हेतो। अपने चली आइबे। तो से माय लक्ष्मी, मानुष लक्ष्मी, लक्ष्मी डिनिमाई, बेटी आर पुतोहु लक्ष्मी। জন ছওয়াই যেটা পারতো কাজ করতো, যেটা পাইতো সেটাই খাইতো, আপন স্কুল যাতো, টিউশন যাতো, পড়ে লাই যাতো, পাঁচ লোকের সঙ্গে কোনো ছোট বড় কথা নি কহতো, যে পারতি সেই কাজটাই করতি, তোকে গাঁয়ের লোকে ভাবে, "এ ছুয়াটি যাকো গাছ যাতই না, লক্ষ্মী যাতে।" কোনো দিন কোনো কথা এकर মুখ খারাপ ভাষা শুনে নি পাইবে। পুতোহু লক্ষ্মী, জন বহি ঘরে কথা বাহির নিলে তো শাশ শ্বশুরকে মানতো, যেটা পাতো সেটাই খাইতো। দেখবে কদে বাপরে, এकर পুতোহুটি বেড়ে লক্ষ্মী লাগে, পাঁচটা কহলু একটা উত্তর দেই। কানো কো লক্ষণটা জিন্নে কহু। কো গরু কাড়া ছাগল ভেড়ি আরো যত ভাই। ইগলা हमरा कुड़मी घरे गहना जिनिस लागत गो। आजकल कोनो जोर जाला असुख बिसुख होले काको यदि पैसा धार खोजबे से नी देवे खोजबो थु। आ यदि हाँस मुर्गी छागल छेड़ी रहलो थु तो लेगी देले देतो न नी देतो? देतो। तो लक्ष्मी कोने हेले? ताकर खातिर हमरा पुरखाय आरो कहला तू कहे ऋण आछे तो मादल किन। ना ऋण आछे तो छागल लड़की। आ नाय ऋण तो मादल किन। कहि तो भूले गेली। ऋण आछे तो छागल लड़ किन, आ नाय ऋण तो दुइटी यदि तो छागल ढेर रहतु ना गो, 2 बछर परे देखबे दुइटा बड़ बड़ छागल खासी छुआ हे जातु, ओटा बेचबे तो दर लाइक मुदा तो नहीं मुदा। एक यदि गाय आहुनो गोरु आथुनो, ओगला गाय यदि धेनु आथुनो, समय उठियो तो ताक देखि देतो। इगला हमरा कर गहना जिनिस लागो। तो एखन टाइल्स बसा घात तो लादी लुदी देवथिन कि ना राखबे सिन इगला, हैं? तो ना राखलो जाला, देखबे অন্য दिया कोनो कुटुम आर आइबो तो ना, कहबो तो, "ओ, एकरा बाभन घर ला, कोनो एकटियो नहीं राखलो।" कत नहीं कत? ओटाई तो। तो सेई इगला हमरा कर आझुक नहीं, पुरखा कर लागी। तो आज माय जन्मे नियर छुआ के टुअर करी चली गेली। कते कष्टे घर संसार करो रहत, कते कष्टे छुआ पुता मानुष करो रहन। आज ए जे दुई भाई चार बहिन, एकेबारे माय टुरा बनी गेला। जेसने ओथिन माय तोर होएथिन, माय कही डाकले तो राव देहले, आरो किना माय कही डाकले राव देवथी। कोनो दिन आर my घुरी नी आवती। तो ताकर तेही जतेके पूजा पासा करेनो, आर जतेके भक्ति देखावेनो, ए माय बापेक सेवा जतन जेई करे पारोई, ओकरले आर पुण्य ई दुनियाय किछु नाइखे। तो से आवा इते गिरा गई। एगो एहे जे दुनिया are my बाप बिना किना सत्य आहो आर गो, किना सत्य आहो आर। एगो एहे जे दुनिया are my बाप बिना किना सत्य आहो आर, किना सत्य आहो आर। एगो एहे जे दुनिया माय बाप बिना किना सत्य आहो आर गो, किना सत्य आहो आर। एगो एहे जे दुनिया माय बाप बिना किना सत्य आहो आर, किना सत्य आहो आर। एगो एहे जे दुनिया माय बाप बिना किना सत्य आहो आर गो, किना सत्य आहो आर। एगो एहे जे दुनिया माय बाप बिना किना सत्य आहो आर, किना सत्य आहो आर। तोरा भाबी देखाबने। तोरा भाबी देखाबने। दुए पर मिलने भाबी देखाबने। दुए पर मिलने छुआ कर जनम सार गो, छुआ कर जनम सार। एगो एहे दुनिया माय बाप बिना किना सत्य आहो आर, किना सत्य आहो आर। एगो एहे जे दुनिया माय बाप बिना किना सत्य आहो आर गो, किना सत्य आहो आर। एगो एहे माय बाप बिना किना सत्य आहो आर, किना सत्य आहो आर। एगो दुई लइके दुनिया। एगो दुई लइके दुनिया। इटा जानि लिहा दुई लइके दुनिया। इटा जानिले ना हेले दुनिया आंधार गो, ना हेले दुनिया आंधार। ओ गो ए दुनिया, माय बाप बिना, बिना सकेला हो, बिना सकेला हो। ओ गो ए दुनिया, माय बाप बिना, बिना सकेला हो आर गो, बिना सकेला हो आर। ओ गो ए दुनिया, माय बाप बिना, बिना सकेला हो आर, बिना सकेला हो आर। एगो माय बाप बिना, एगो माय बाप बिना, सिरजने तैकिना माय बाप बिना। सिरजने तैकिना एहे जे जगत माझार गो, एहे जे जगत माझार। ए गो ए दुनिया, माय बाप बिना, बिना सकेला हो आर, बिना सकेला हो आर। ए गो एहे जे दुनिया, माय बाप बिना, बिना सकेला हो आर गो, बिना सकेला हो आर। ए गो ए दुनिया, माय बाप बिना, बिना सकेला हो आर, बिना सकेला हो आर। आर केवरन ले ओ माय बापेर प्रति, केवरन ले बापेर प्रति। एगो केवरन ले ओ माय बापेर प्रति, केवरन ले बापेर प्रति। आर ओरा करे जेसन रोहे मोर मति, केवरन ले ओ माय बापेर प्रति। ओरा करे जेसन रोहे मोर मति, केवरन ले बापेर प्रति। आर ओरा करे जेसन रोहे मोर मति, केवरन ले ओ माय बापेर प्रति। ओरा करे जेसन रोहे मोर मति, केवरन ले ओ माय बापेर प्रति। आर ओरा करे जेसन रोहे मोर मति, केवरन ले ओ माय बापेर प्रति। ओरा करे जेसन रोहे मोर मति, केवरन ले ओ माय बापेर प्रति। आर ओरा करे जेसन रोहे मोर मति, केवरन ले ओ माय बापेर प्रति। ओरा करे जेसन रोहे मोर मति, केवरन ले ओ माय बापेर प्रति। तो देखा गो, जतेक दिमाग देखावा, जतेक टाका पैसा अहंकार देखावा, आर जतेक रूपेक अहंकार देखावा न, ई माय बापेक ले आगुई केउ नाय। केउ नी कहे पारता जे हमरा बिना माय बापेक गिदर लागियो। माय बाप छाड़ा ई दुनियाय आवे नी पारबे। तो से हमरा मानुषे बुढ़बो के रकम काज करबो तो हमर कथाटा हाँसी लागे दिदी, कहेछे मेड़ेले चोआ आछे। जदि मेड़ेले चोआ आवे, जन्म सार्टिफिकेट टी काकर नाम देवाय? बापेर नाम दियाय ना नी? हैं? काकर नाम देबसी? काकर छौआ न मेड़क छौआ? न किराम लिखबे? न, बापेक नाम दिए एतो। बाप माय नाले ई दुनिया नी आ पारबे। बाबा, बिना बापे छौआ, ई सना मेड़क छौआ। आधार कार्डे, जन्म सर्टिफिकेटे, आजकल भोटर कार्डे माय बापेक नाम लागे। हैं? माय बापेक नाम एले तोर भोटर कार्ड नी बनतो आजकल। तो सेई बोका रकम काज ना करिहा, जागी उठा। आगु जा करला करी मरत, एखन लेखा पढ़ाक दुनिया, एखन school college university हमरा पढ़ेइ हो, आर ताও যদি बोका रकम काज करियो, तो उटा नहीं हेतो। तो सेई যদি आगु गिलाई हमरा धरे जाइयो न, तो सुना, एक काना खानी बुढ़ी रहेला, किना गल्प करे या?